रोना गाना छोड़ो, चलो। हवलदार। जी मैडम। आप घर जाइए, कल ड्यूटी सही समय पे आ जाइएगा। ठीक है मैडम, मैं कल जल्दी ड्यूटी पे आ जाऊंगा। इसे मुझे दे दो। लो मैडम, पकड़ो। वाह भगवान, तेरी लीला भी कितनी अपरंपार है। धन्य है यह माँ बाप जो इस जमाने में भी अपने बच्चों में इस तरह से संस्कार दिए हैं कि भाई भाई का प्रेम देखो, आपस में एक दूसरे के लिए मर मिटने को भी तैयार है। अरे, विश्वास तो मुझे भी नहीं होती कि इन लोगों ने चोरी की होगी, पर क्या करूं, मैं भी तो कानून से बंधी हुई हूँ। अरे, कानून से बंधी जरूर हूँ, लेकिन मैं भी इसी समाज में पली बढ़ी हूँ। क्या सच है, क्या झूठ है, इसकी तहकीकात मैं अपने तरीके से करूंगी। तब तक इस लड़के को अपनी रिमांड में लेती हूँ। ओ लड़की, तुम चलो मेरे साथ। आदमी। बेटा भूपेश। हाँ बाबूजी। बर्बाद हो गेन बेटा, बर्बाद हो गेन रे लइका। कइसे गोठियाथस बाबूजी? बेटा प्रकाश जेल चल दिस। मोला बहुत दुख लगत हे बेटा, बहुत याद आत हे रे मोर लइका, बहुत याद आत हे बेटा। बाबूजी। हाँ बेटा। दुख तो लगबेच करही गा। अरे सुरता, सुरता काबर नइ आही बाबूजी? वो तो तोर कलेजा के टुकड़ा हे रे। लेकिन देखत हस बाबूजी, ये संसार बहुत बड़ी संसार हे बाबूजी। यहाँ जीने वाले हर इंसान के जिंदगी में हमेशा सुख अउ दुख आवत जावत रथे बाबूजी। का होइस गा, आज हमर जिंदगी में दुख तकलीफ हे, तो कल के दिन में हमर घर में खुशी जरूर आ जाही बाबूजी। कइसे खुशी आही बेटा, कइसे खुशी आही रे मोर लइका? आज अइसे हम कोन से कर्म करे हन, जे कर्म के भुगतना ला आज ये परिवार भुगतत हे बेटा, ये परिवार भुगतत हे रे लइका। बाबूजी। हाँ बेटा। ते दिन भर भैया के बारे में सुरता कर करके रोवत रहिबे तो कइसे बनही बाबूजी? लेकिन मैं कइसे भुलाहूँ बेटा अपन कलेजा के टुकड़ा ला? अरे जेन बेटा ला, जेन बेटा ला अपन गोदी में खेलाए हों, जेला उंगली पकड़ के गली में चले बर सिखाए हों बेटा, ओ लइका ला कइसे भुलाहूँ रे मोर लइका, कइसे भुलाहूँ बेटा? ओहो बाबूजी। कइसे भुलाहूँ? मैं तोला संभालना चाहत हों, लेकिन ते मोर बात ला काबर नइ समझस गा? ते जानत हस ना बाबूजी, हमन कतका गरीब इंसान हन तेन ला। अरे, हमन ला तो रोज की रोज, रोज ही मजदूरी करे बर जाय ल लगथे, तब कहीं जाके हमन ला पेट भर खाना हे। अउ आज घर में ते अइसने रोवत रहे रहिबे, तो हमन तीनों परिवार के जिंदगी ला कइसे गुजारबो बाबूजी? वाह रे मोर लइका, आज ते अपन परिवार के बारे में सोचे बेटा, आज ते काम के बारे में कहे ना। हाँ बेटा। मोला काम करे के इच्छा लगत हे बेटा, काम करना चाहत हों, काम करे बर जाहूँ बेटा। ठीक हे बाबूजी। काम करे बर जाहूँ। तो जल्दी से चले जा। हाँ। अउ जल्दी आ जाबे गा, जइसे शाम हो जाही, ये अंगना में बइठ के मैं तोर आय के रस्ता देखत रहूँ बाबूजी। हाँ बेटा, अभी जात हों, शाम तक वापस आहूँ ना। ठीक हे ना? शाम तक वापस आहूँ बेटा। भूपेश के माँ, ये भूपेश के माँ। मैं काम करे बर जात हों भूपेश के माँ। तैं मोर चिंता मत करबे ना। संसार है एक नदिया, सुख दुख दो किनारे हैं। ना जाने कहाँ जाना। बेटा लक्ष्मी। हम बहते धारे। वाह भगवान, वाह मालिक, आज ये गरीब ला कोन सा जन्म के बदला ला लेत हस भगवान, कोन सा घड़ी के परीक्षा ला लेत हस? आज ये गरीब ला चोरी के इल्जाम में फंसा के मोर बेटा ला जेल भेजवा दे। आज ये दुनिया वाला मन हाँसही, ताना मारही, उंगली उठाही भगवान कि देख, देख ये डोकरा आज बुढ़ात काल में चोरी करे बर सीख गिस कही। नहीं, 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 नहीं। ये कलंक, ये धब्बा ला मैं सहन नहीं कर सकूं मालिक। मोर से बर्दाश्त नहीं हो सके, मोर से सहन नहीं हो सके भगवान। मैं का करों भगवान, का करों? हाँ, ये दुनिया के ताना मारे से पहले, ये दुनिया के जुबान खुले से पहले, ये दुनिया के उंगली उठे से पहले, जाहूं, जाहूं कोनो नदी में, नाला में, पहाड़ में, पर्वत में, जाहूं कोनो मोटर गाड़ी में झपा के अपन आप ला इस दुनिया से मिटा दूं भगवान। ताकि दुनिया वालों के ताना मारे से मोला मुक्ति मिल जाए। मोला मुक्ति मिल जाए भगवान। बेटा भूपेश, मैं तुमला काम के बहाना करके जात हों बेटा, तुमला धोखा दे के जात हों रे मोर लइका। मोर रस्ता ला मत निहारबे बेटा। मोर रस्ता ला मत देखबे रे मोर लाडला। भूपेश के माँ। मोर रस्ता ला मत निहारबे भूपेश के माँ। तोर ख्याल न रहे बेटा। सब कोई बाँचे। बेटा भूपेश। कर्म ना बाँचे। मोर रस्ता ला मत निहारबे बेटा। कर्मवा बही हमार। बेटा भूपेश। तोर माँ के सहारा बन जाबे बेटा। तोर माँ के सहारा बन जाबे। मैं जात हों बेटा। मैं जात हों रे मोर लाडला। किस्मत का खेल है निराले मेरे बेटा। किस्मत का लेखा है, किस्मत का लेखा है, पहचाने मेरे बेटा। माँ, ए माँ। का बात हे बेटा? माँ, देख न माँ, का होगे आज हमर घर के स्थिति न माँ। दिनों दिन हमर घर के स्थिति बिगड़ते जात हे माँ। अरे बाबूजी ला भी देखथों, ते वो हर दिनों दिन सियाना अवस्था में होते जात हे माँ। कतका दिन ले काम कर करके हम दोनों ला पालत पोसत रहे माँ। मैं ओकर सियाना शरीर देखथों, अब वो रोज के रोज रोजी मजदूरी करे बर जाथे। अब मोला बहुत दुख लगथे माँ, बहुत तकलीफ होथे। एक बात कहूँ माँ। का बात हे बेटा? माँ, कथे नहीं कि हमर जैसे गरीब आदमी ला ये दुनिया में पढ़ लिख के बड़े बड़े सपना देखे के कोई अधिकार नहीं है माँ। हमर जैसे गरीब इंसान के जिंदगी में कुछ नहीं हो सके माँ। ये पढ़ना लिखना छोड़ देना चाहता हूँ। अरे कोनो मेर जाहूँ, रोसेरी मजदूरी करहूँ तो कम से कम पल भर की खुशी की जिंदगी ला तो बसा लेहूँ माँ। भूपेश। हाँ माँ। तें तोर पढ़ाई लिखाई ले छोड़ के मेहनत मजदूरी करे बर जाबे। हाँ माँ। ए तोर सपना, ए तोर सपना के का होही कि मैं एक दिन पढ़ लिख के डॉक्टर बनहूँ कथस ना? मैं तोर बाबूजी सन काम करहूँ, बहुत ज्यादा काम करहूँ बेटा। मैं तोला पढ़ा लिखा के ना, ए दुनिया के बहुत बड़े डॉक्टर बनाना चाहत हूँ भूपेश। मैं जानत हूँ माँ, मैं तोर हर सपना ला जानत हूँ। अरे मैं भी चाहत हूँ माँ कि मैं अपन माँ बाबूजी के सपना पूरा करूँ, लेकिन काय करूँ माँ, ये गरीबी स्थिति की वजह से मोर ध्यान पढ़ाई में नहीं जाए। बार बार तोर सुरता आथे तो बार बार बाबूजी के ख्याल आथे। मैं का करूँ माँ, मैं का कर डरूँ? ठीक है माँ, अब तोर बात ल मानना भी मोर फर्ज है माँ। ते जइसने कबे मैं तोर हर कहना मानहूँ माँ, पर देख ना माँ, शाम हो गे हे अउ बाबूजी अतक देर हो गे घर नहीं आवत हे माँ। मैं अंगना में बाबूजी ला बइठ के देखत रहिथों, मान लो कुछ जरूरत पड़ जाही तब बला लेबे माँ। ठीक है बेटा। ठीक है। जिंदगी की राह में रंग गम हैं, जिंदगी की राह में रंग गम और हम अकेले भूपेश, ये भूपेश, अरे मैं तोरेच कर आत रहे हूँ गा। ओ, तो आखिर आज मोर घर में आ ही गेस हवलदार। हाँ हवलदार, अरे मोला पता रहिस कि एक दिन दोबारा मोर घर में ते जरूर आबे, ये मैं जानत रहे हूँ हवलदार। अउ आज ते मोर घर में का इरादा लेके आहस, मैं ओला भी भली भांति जानत हूँ हवलदार। अरे आज कहीं मोर हाथ में भी हथकड़ी लगा के वो जेल ले जाए के इरादा में हस ना हवलदार, तो काबर देरी करथस हवलदार? आ, लगा ले मोर हाथ में हथकड़ी अउ ले चल तोला जेल में डाल दे, मोला मोर भी भैया के साथ में तो तोर बड़ा कृपा हो जाही हवलदार, भूपेश, कृपा हो जाही। ते कैसे बात करथस बेटा? ते जैसे समझत हस भूपेश, वो बात नहीं हे गा। अच्छा, तो फिर आज मोर घर में अचानक कैसे आना होइस हवलदार? भूपेश, जे बात ल मैं जानत हूँ बेटा, वो बात ल बताए बर मैं तोर तक पहुंचे हूँ भूपेश, लेकिन वो बात ल मैं तोला कैसे बताऊं, मोर हिम्मत नहीं हो पात हे गा। हवलदार। हाँ भूपेश। ये तोर बात ल सुन के मोर मन में घबराहट होथे हवलदार। अरे का बात कहना चाहत हस तो साफ साफ गोठिया ना, ते काबर घुमा फिरा के गोठियाथस हवलदार? भूपेश, ड्यूटी जाए बर निकल गे रहेंव बेटा। हाँ। रास्ता में देखेंव भूपेश, तोर बाबूजी एक्सीडेंट होके मर गे बेटा। बाबूजी! मत रो बेटा, मत रो, भूपेश, मत रो। ए, आज तोला का हो गे बाबूजी? भूपेश। नहीं, नहीं। होनी ला कोई नहीं टाल सके बेटा। अरे जेला जैसन होना रही। नहीं, हवलदार। एक दिन होके रहेगा। मत रो। मैं बर्बाद हो गया हवलदार। मत रो बेटा, मत रो। हवलदार, चल ना, मैं अपन बाबूजी ला देखना चाहत हूँ हवलदार। हाँ भूपेश, मैं तोला वो जगह तक ले जाए बर ही तोर तक पहुंचे हंव गा। चल मोर साथ में चल। भूपेश, ए भूपेश। का हे माँ? कहाँ गे रहे बेटा? माँ, मैं तो गली में बइठे रहेंव माँ। भूपेश, घर में चावल नहीं हे बेटा, तोला राशन दुकान जाय कहिके ना, बड़ देर होगे गा, चिल्लावत रहेंव मैं। हाँ माँ, मोला पता नहीं रहिस माँ कि घर में चावल नहीं हे कहिके। ठीक हे माँ, ते कबे तो चल दुहूँ माँ ले बर। भूपेश, आज तोर आँखी में आंसू। सबेरे खाना नहीं खास ना? भूख लगत हे ना बेटा। मैं का बात ल बतावँव माँ? अरे काला सुनावँव आज मैं तोला माँ। अरे हमन तो पल भर में लुट गेन माँ। अरे पल भर में हमर घर के सारी खुशी लुट गे, सारी खुशी लुट गे माँ, लुट गे। का होगे भूपेश? माँ, ते जानत हस ना, बाबूजी काम करे बर गे रिहिस तेन ला। हाँ। वो रास्ता में चलत रिहिस माँ। अरे बाबूजी हर एक्सीडेंट होके खतम होगे माँ। माँ, बाबूजी, बाबूजी हम दोनों ला दुनिया में बेसहारा छोड़ के चल गे माँ। माँ, आज का होगे माँ? ये हमर घर के हँसी खुशी का माँ। भूपेश। हाँ माँ। कहि दे ना बेटा कि माँ, मैं झूठ बोलत हँव करके। नहीं माँ, ये सही बात हरे माँ, ये सच्चाई बात हरे माँ, मैं काबर झूठ बोलहूँ माँ? अरे जो घटना होगे, बस आज मैं तोला वहीच बात ला बतात हँव माँ, ये सही बात हरे माँ। हाँ माँ। हे भगवान, आज मोर घर ला काकर नजर लगे मालिक। प्रकाश के बाबूजी, तोर बिना अब मोर जिनगी अंधियार। पति के बिना ये जिनगी होगे अंधियार। मत रो ना माँ, चुप हो जा माँ, मत रो। जिनगी होगे अंधियार। माँ, चुप हो जा ना माँ। जिनगी होगे अंधियार। प्रकाश के बाबूजी, मैं तोला कोन से दुनिया में देख लूँ मालिक? आज मोला सुहागन से विधवा बना दे। बना के क्यों? बना के रखे सुना। हाँ, तो इस रिश्ते में तो मैं का कर भरोसा बचा के लेके जा रही हूँ माँ? बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर बेटा भूपेश। हाँ माँ। जा बेटा, ए खबर ला तोर मौसी तक छोड़ के आ जाबे बेटा। ठीक हे माँ, मैं जल्दी से आ जाहूँ। ते अपन ख्याल रखबे माँ, मैं जल्दी से आ जाहूँ। मोर कुरिया सुन्ना रे, बियारा सुन्ना रे, मितवा, भगवान, अरे आज का होगे मोर घर के हंसी ला भगवान? सच में दुनिया के काकर बुरी नजर लग गे भगवान मोर घर के हंसी खुशी ला। अरे जेन घर ला हमेशा प्यार के मंदिर कहे, जहाँ हमेशा खुशी के बसेरा रहे भगवान, आज तो ये मोर घर से सारी हंसी खुशी उड़ा के मालिक। वाह मालिक वाह, मोर हंसता खेलता परिवार पल भर में टूट के बिखर गे संगवारी हो। अब एकर मात्र एक ठन कारण हे गा। अरे वो कारण हे मात्र गरीबी। आज मोर घर में गरीबी रहिस तो मोर भाई ला जेल हो गे, अउ यही गरीबी के वजह से आज मोर बाबूजी ये दुनिया ला छोड़ के चले गे। वाह रे गरीबी वाह। सही बात हे संगवारी हो, ये गरीबी, ये गरीबी एक ऐसे भयंकर रोग के समान हे जो आंखें में आंसू अउ दुख तकलीफ के अलावा कुछ नहीं हे। लेकिन हाँ, मैं आज के बाद बहुत काम करहूँ, बहुत मेहनत करहूँ। मैं अपन घर से गरीबी ला दूर भगाहूँ, फिर अपन माँ ला पालहूँ पोसहूँ। लेकिन हाँ, पहली मोला काम चाहिए हे। कइसे करंव गा? मैं कोन जगह में जाहूँ तो मोला कहाँ से काम मिले? मैं कइसे करके जिंदगी गुजारंव? कुछ, अरे हाँ, एक बात सुरता आगे मोला। कालीच हमर गांव के चौक में चर्चा चलत रहिस कि हमर गांव के पटेल हर अपन घर बर नौकर खोजत हे। बस मोर बर सिर्फ एक यही मौका हे गा। चलो मैं पटेल के यहाँ चले जात हूँ अउ ओकर घर में नौकर लग के अपन जिंदगी ला सुधार लहूँ। जाते हुए ये पंछी क्यों जीवन ले जाए, जोड़े यही तोड़े एक सपना, जाते हुए ये पंछी क्यों जीवन ले जाए, क्यों जीवन ले जाए। अरे हाँ, ये मैं पटेल के घर में आ गया हूँ, आवाज लगा लेता हूँ। पटेल भैया, ए पटेल भैया। कोन हे जी? मैं भूपेश हरंव गा। अरे भूपेश, कइसे बहुत दिन के बाद दिखत हस यार? कहाँ आथस, कहाँ जाथस आजकल? गाँव में भी नहीं दिखस तेहा। का बात ला बताऊं भैया? अच्छा, अच्छा। खैर बात ला छोड़। हाँ, हाँ। मैं तोर घर में काम मांगे बर कहिके आय रहेंव गा। अच्छा, काम मांगे ला हस? हाँ। देख भूपेश, ऐसे तो मोर कर बहुत सारा काम हे भाई, है के ला, है ना? लेकिन एक ठक बात सुने हंव रे तुम्हर घर के रे। का बात गा? अरे वो तोर पिताजी हा मनु दाऊ घर ले 50,000 रुपया के चोरी करे करके, है ना? और फिलहाल में तोर बड़े भाई ला भी जेल हो गे कहिके सुने हंव, कइसे? हाँ भैया। अच्छा, अच्छा। मोर भाई ला तो जेल हो गे। हाँ, हाँ। लेकिन ये चोरी डकैती के बात ला नहीं जानों गा। और जब भी घर से गली में निकलथों, हाँ, तो हर आदमी मोला बार बार कहिथे, मोला बहुत तकलीफ होथे भैया। देख बाबू, मोरो दिल हा थोड़ा दुख पाइस भाई, तैं पूछ पारेंव, गलत मत समझबे भूपेश, है ना? कोई बात नहीं। लेकिन भूपेश, मोला एक बात हा थोड़ा सोचत ले हो गे यार, मैं का कहांव, कइसे कहांव, मोर दिमाग में नहीं बसत हे भाई। काला कथस गा? काबर के पूरा बस्ती वाला मन जान डारे हे, गांव वाला मन जान डारे हे कि तोर पिताजी हा मनु दाऊ घर ले चोरी करे करके, है ना? तो मैं कइसे टाइप के काम देंव भूपेश, कइसे काम देंव बता ना, कइसे काम देंव? अच्छा। हाँ, हाँ। एकर मतलब तोला मोर पर भी भरोसा नहीं हे? अरे भैया, कइसे भरोसा करों यार, कइसे विश्वास करों भाई? हाँ। मैं कतका बड़े दुख लेके तोर घर में काम मांगे बर आहूं, हाँ, और तैं अइसे बात करथस कि तोर घर से चोरी करके चले जाहूं मैं। अरे भैया, का ठिकाना जी, हैं? का ठिकाना? अरे मनु दाऊ घर ले असन चोरी करे हे तोर पिताजी हा, तो तोर का विश्वास करके तोर काम देंव भाई? हैं, का विश्वास करों बता ना। मोला गांव में रहना हे, चलना चलाना हे, मोर बदनाम थोड़े होना हे जी गांव में जी। नहीं दे सकूं भूपेश, प्रेम से निकल जा भाई मोर घर से, है ना? प्रेम से निकल जा। ठीक हे गा। हाँ। मैं तोर घर में रहे बर नहीं आंव भैया, मैं तोर घर से जरूर चले। हाँ, का समय नहीं भाई, चल निकल। अरे हाँ, मैं जात हूँ, अरे जरूर। चल यार, निकल। भूपेश, ये भूपेश, का होगे बेटा? का होगे लाला? ओ, का होगे बेटा? का होगे गा? का बात ला बतावंव दाऊ जी, आज तो ये मोर किस्मत मोर सन में ही तमाशा बना के रख दिस दाऊ जी। मैं पटेल यहाँ काम मांगे बर के आय रहेंव, लेकिन वो मोला काम नहीं दिस अउ अपन घर से धक्का मार के निकाल दिस दाऊ जी। अरे तोला काला बतावंव बेटा, ये दुनिया के रीति च अइसने रे। अरे जेला धक्का मारथे तेला धक्का मारथे, जेला ताना मारथे तेला ताना मारथे बेटा भूपेश। मैं तोला काला बतावं रे, मुही ला ताना मारत हे हमर गांव वाला मन ह। मन्नू दाऊ ह राम साय के पइसा ला खा दिस। या दे ताना मारत हे बेटा। भाई तोर बाप के कमाई के पइसा ल कहूं गा, जे बिचारा मोर यहाँ कमात कमात बुढ़हा होगे, अरे खून पसीना एक कर दिस रे बेटा, तेकर कमाई के पइसा ल कहूं। अरे अतिक तो निर्दयी नी हो सके रे लाला, अइसे गोठियाथे हमर गांव के मन। दाऊ जी, मोला दुनिया वाला से मतलब नहीं हे दाऊ जी। अरे आज ये तोर बात ला सुन के मोला विश्वास होगे दाऊ जी कि अइसन गलती कभी नहीं करों दाऊ जी। अइसे नी कर सकों बेटा भूपेश, अइसे कइसे करहूं मैं हा? लेकिन बेटा, अरे तोला कोन हा काम दिही? अब का काम ला करबे गा? अरे बाल मजदूर ला अइसने काम में राखें बेटा, पढ़इया लिखइया लइका, का काम ला करबे ते हा? दाऊ जी, मोर घर के स्थिति बहुत खराब हे दाऊ जी, अउ मोला पइसा के अब्बड़ जरूरत हे। मैं कोनो मेर काम मिले तो करे बर तैयार हों, लेकिन मोला कोनो काम ही नहीं दे तो मैं कइसे करों दाऊ जी? सही बात ला कहाथस बेटा भूपेश, लेकिन ते सुखियारी आदमी अस रे लाला, मेहनत के काम करबे, ए मुड़ी धान पसीना तर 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 गोड़ धान उतरही, का मेहनत काम ला ते करबे रे? ए लइका ल देखथस ते बड़ा करलई घला लागथे गा। ए भूपेश, एक ठन मोर घर काम हे, उही ला घला कर लेते बेटा ते हा। तोर कर काम हे? हाँ। ये तो मोर बर बड़ा खुशी के बात हे दाऊ जी। अरे मेहनत के कोनो जरूरत नहीं पड़े रे बेटा, केवल दिमाग लगाय ल पड़थे, दिमाग। हाँ तो पइसा पइसा रे। अच्छा। हाँ बेटा। तो अइसे का काम हे दाऊ जी, मोला काम के बारे में जानना हे, बता ना। ए, सट्टा जानथस, सट्टा रे? सट्टा? सट्टा नहीं जानस? अरे काला जानबे बेटा, गांव में रहथस, कुआं कट में का खुश रहस, त काला जानबे। अरे शहर में जाते तब ना जानते कि सट्टा का चीज हे तेला। अरे सट्टा ये चीज हे रे बेटा, 1 रुपया लगाबे ते 80 रुपया मिलथे। 1 रुपया में 80? 80 रुपया। अरे मान लो कोई 10 लगा दे रे, 800। अरे यार, ये तो बहुत सुंदर काम हे दाऊ जी। अरे अतका छोटे से काम, अतका ज्यादा पइसा। अरे अरे अरे, तो मैं सप्ताह दिन में मालामाल हो जाहूं दाऊ जी। अरे मोर आशीर्वाद रे लाल, सट्टा में इतना पइसा कमाबे, इतना पइसा कमाबे। अरे मन्नू दाऊ कहा रे, मन्नू दाऊ से बड़े आदमी बनबे, गांव में से ठाठ बात रे बेटा। अरे दुनिया तो सलाम करही रे। अच्छा। हाँ बेटा। तो ये बता दाऊ जी, मोला कइसे करे बर लगही? अरे नंबर रे, नंबर रे, नंबर में पइसा ला लगाबे, जोड़ी म फंस जही। 1 रुपया के 80 रुपया मिलही तोला शाम के। बस दाऊ जी बस, आज के बाद मैं सट्टा नंबर लगाए बर ही जाहूं अउ बहुत पइसा कमाहूं। अब ये हमर गांव में सबसे बड़े अमीर आदमी बन के जिंदगी गुजारहूं। हाँ बेटा, तो इहीच काम कर ले रे। लेकिन भूपेश, तोर स्थिति देखत नहीं, मोला बड़ा करलई लागथे बेटा। अरे ये दिन देखे पहिली मोला मरना नहीं हे कबे रे। कइसे गोठियाथव दाऊ जी? ते कइसे जीथस बेटा भूपेश, ते कइसे जीथस रे लाला? अरे भाई ला जेल होगे, बाप मर गे, अति बड़ा दुख ला लेके ते दुनिया में कइसे जीथस बेटा? अरे टेंशन में तोर मुड़ी घला वजन लागत होही गा। हाँ दाऊ जी। लागथे ना? हाँ। त का सिरप विरप नहीं पीते रे? मोर कर पइसा नहीं हे दाऊ जी, मैं कहाँ से सिरप गोली लाहूँ? अरे कष्ट निवारणी चिंता हरणी सिरप नहीं पीते बेटा, कष्ट निवारणी चिंता हरणी रे। अब अइसे दवाई कहाँ मिलथे दाऊ जी? अरे भाठी में तो मिलथे रे। दाऊ जी, कहीं ते वो शराब के बात तो नहीं करत हव दाऊ जी? अरे शराब कबे तब न खराब हे बेटा, अउ दवाई कबे नहीं, भगवान कसम पक्का दवाई हे रे। नहीं दाऊ जी, नहीं। अरे मैं बचपन से लेकर आज तक कभी नशा पानी के उपयोग नहीं करे हंव। अउ वइसे भी मोर माँ बाप मोला ये संस्कार नहीं दे के मैं नशा पानी कभी नहीं दाऊ जी, अइसे कभी नहीं हो सके हे। यहू टूरा बड़ा विचित्र हे जी। अरे छत्तीसगढ़ के लइका से लेकर बूढ़ा तक सिरप ला पियत हे। अरे टूरा नहीं पियों कथे, ले बता। अरे ते इहीच कर खड़ा रह, मैं 5 मिनट में आत हंव, टरबे मत ते। खड़ा रह बेटा। ए भूपेश, ए भूपेश, ए कनिक पी ले ना बेटा। अरे पी लेते नहीं, तोर मुड़ी के वजन हल्का। अरे एक बार का 50 बार कबे तब भी नहीं हो सके दाऊ जी। पी ले रे। अरे सो सोनी मुलाकात जी। अरे मोर यहाँ नौकर रिहिसे, तेकर लइका कहिके मया में तोर बर सोचथों बेटा, नहीं मोला काटते मार चाहे बाचे। ताऊ जी, ये तो तेजाब जैसे लगथे, मोर मुंह ल जलाथे ताऊ जी। अरे बेटा भूपेश, पहली बार पीबे नहीं तो सिरप असन लागथे जी। अरे पियत पियत में आदत ह बन जाथे, बाद में सब समझ में आ जाथे बेटा। त काबर सोता पी ले रे।